महासमुंद लोकसभा सीट से कांग्रेस के प्रत्याशी और राज्य सरकार के पूर्व मंत्री ताम्रध्वज साहू ह आज अपन समर्थक मन संग रैली के शक्ल म पहुंच के नामांकन पत्र जमा करिन। ये कार्यक्रम म प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज, खल्लारी के विधायक द्वारिकाधीश यादव, सरायपाली के विधायक चातुरी नंद, मिंदना नवागढ़ के विधायक जनक ध्रुव, धमतरी के विधायक ओंकार साहू घलो मौजूद रहिन। ये जम्मो कार्यकर्ता और जनप्रतिनिधि मन कांग्रेस भवन से रैली के शक्ल में कलेक्टर ऑफिस बर रवाना होइन। वहां एक साथ पहुंचे के बाद अपन पांच समर्थक मन संग ताम्रध्वज साहू ह नामांकन जमा करिन। ए मौका म ताम्रध्वज साहू के कहना रहिस हे कि भारतीय जनता पार्टी ला विधानसभा चुनाव में भले ही जीत हासिल हो गए हे, लेकिन लोकसभा चुनाव में मतदाता मन कांग्रेस प्रत्याशी ला जीत दिवाए के संकल्प ले चुके हैं। एकर सेती कांग्रेस ला ए चुनाव में अच्छा परिणाम मिलना निश्चित हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।